ফটো পর হ্যাঁ साखी रखी आकाश सहित मो संसार करी हेले मो भले पाइबा मो प्रेम बादल को केमिति भूलिबी तमे गौठी अछ बादल तमे थरे राति वर्षा को देखी जा आज वर्षा तो मो भले पाइबारे संपूर्ण भावरे हारी जाईछि जेते चेष्टा कली भी तुमको भूली पारुनी बादल भूली पारुनी तमे मत अभिशाप दिया बादल अभिशाप दिया बादल वीडियो को सामना
ଏଇନେ ଶୋଇ ପଡ଼ିଲା। ତମେ ମୋ ସହିତ ଏମିତି ପ୍ରେମ ଖେଳ ଖେଳିବ ମୁଁ କେବେ ବିଶ୍ୱାସ କରିନଥିଲି। ନାଇଁ ବଦଳ ନାଇଁ, ତମେ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କରେ ବଦଳ। ସ୍ନେହ ପ୍ରେମର କୁଟା କାଠିକୁ ନେଇ ଆମେ ଯୋଉ ପ୍ରେମର ମନ୍ଦିରଟେ ଗଢ଼ିଥିଲେ ତାହା ଅଧୀର ଝଡ଼ ବତାସରେ ଆଜି ଭାଙ୍ଗି ଗଲା। ନାଇଁ ବଦଳ ନାଇଁ, ନାଇଁ ତମେ ମୋତେ ବିଶ୍ୱାସ କର, ବୁଝିବାକୁ ତମେ ମୋତେ ଚେଷ୍ଟା କର। ତମ ଛଡ଼ା ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ କୌଣସି ପୁରୁଷକୁ ବି ଚାହିଁନି। ମୁଁ କେବଳ ତମକୁ ହିଁ ଭଲ ପାଏ, ତମକୁ ହିଁ ଚାହେଁ। ତମେ ଗୋଟେ କାମ କର ବାଦ, ଆକାଶ ଆସିବା ଆଗରୁ ତମେ ମୋ ତଣ୍ଟି ଚିପି ମୋତେ ଶେଷ କରିଦିଅ, ଶେଷ କରିଦିଅ ବାଦ। ଏସବୁ ମିଛ କହିପାରିବ ବର୍ଷା? ତମର ଏ ପଡ଼ିଆ ଦେଶ କଣ ମିଛ? ବେଦିରେ ବସି ଆକାଶକୁ ବିବାହ କରିବାଟା କଣ ମିଛ? ଆଜି ବାସର ରାତି, ବାସର ଶେଷ, ଏ ବର୍ଷାର କନ୍ୟା ବେଶ ମିଛ, ଆକାଶକୁ ବେଦିରେ ବିବାହ କରିବା ମିଛ, ଏ ବାସର ଘରେ କୁଡ଼ା ଦୀପ ମିଛ। ସବୁ ପରେ ବି ତମେ ହଉଛ ମୋର ବାଦ। ଯେତେ ଶୀଘ୍ର ପାରୁଛ ତମେ ମୋତେ ଠୁ ନେଇ ଚାଲ ବାଦ, ନେଇ ଚାଲ। ରାତିରେ ପରପୁରୁଷ ଛୁଇଁବା ପାପ, ତା ବିଷୟରେ ଚିନ୍ତା କରିବାନି ପାପ। ହେଲେ ଅତୀତର ଆମର ଯୋଉ ସ୍ମୃତି, ଯୋଉ ସ୍ୱପ୍ନ ଆମେ ଯୋଉ ଦେଖିଥିଲେ ସେଇ ସ୍ୱପ୍ନ ତ ଆଉ ପୂରଣ ହେଇପାରିବନି। ତେଣୁ ତୁ ତମ ହାତରେ ଏ ସଂଖ୍ୟା ଚିହ୍ନ ଦେଇଦବୁ। ଗୋଟିଏ ମୁହୂର୍ତ୍ତ ପାଇଁ ତମ ବର୍ଷକୁ ତମେ ପିନ୍ଧେଇ ଦେଇ ପାରିବ ନା? ନୁହେଁ ହଁ, ତମକୁ ତମ ଭଲ ପାଇବାର ରାଣ, ତମକୁ ତମ ବର୍ଷର ରାଣ। मते मिलगला मो जीवन साथी ओ मते मिलगला मो जीवन साथी
হাতে ধরা দে বসিছিলা যে নুয়া কলিয়া মোহালো চেই মোহালো চেই আকাশ তুমি মদ পিয়েছ Yes! মুমরণীজি ভাই মহাভারত ওষুধ হইগলা না রামায়ণটা অধা রহিগলা ও আজি পর আমার বাসর রাতে রজনীগন্ধার সেজ সজা হয়েছি ଆଉ ତୋର ଚନ୍ଦନରେ ଘରଟା ମହ ମହ ବାସୁଛି ଆଉ ତମେ ବର୍ଷ ଏ ଅନ୍ଧାରୀ ଆକାଶର ଗୋଟେ ପୁନେଇ ଚନ୍ଦ୍ର ପାଦରେ ଅଳତା ହାତରେ କଙ୍କଡ଼ ଆଉ ଆଖିରେ କଜଳ ମଥାରେ ସିନ୍ଦୁର ସତେଜ ପରି ଗୋଟେ ଲାଲ ଟୁକ୍ ଟୁକ୍ ସାଧବ କହୁ ঠিক আছে আকাশ তুমি ଟିକେ ଠିଆ ହୁଅ ମୁଁ ତମକୁ ମୁଣ୍ଡିଆ ମାରେ ଏ ବର୍ଷା ତମେ ଗୋଟେ କାମ କର ଏଇଟା ଦେଖ କଣ ଆଣିଛି ଦେଖ ଆରେ ଏଥିରୁ ଦିଦି ପେଟ ବନେଇ ଦିଅ ଦେଖିବ ନା ଏ ବାସର ରାତିଟା ପୁରା ମଜା ଆସିଯିବ ମଜା ନା ମୋ ଦ୍ୱାରା ସବୁ ହେଇପାରିବନି ହେଇପାରିବନି ରଜନୀ ଗନ୍ଧାର ବାସ ସରି ଯାଉଛି କିଛି କୁହ ଏ ରାତି ସରି ଯାଉଛି କଣ କଲମେ ଶାଢ଼ୀ ଚଗାଇ ରଫର 90 ml ପକେଇ ଦେଲୁନି আকাশ আজি হচ্ছে আমার বাসর রাতি আজি ওই রাতিরে তুমি আকাশ তোমার যদি বাহাঘর প্রতি ইচ্ছা নথিলা তাহলে তুমি মতে বিবাহ করুছিল কাহিকি কাহিকি মো জীবন সহিত তুমি খেল খেলুছ অস্তগামী সূর্য শ্রাবণ বর্ষা অশান্ত জোয়ারর ভয়ঙ্কর সুনামি আকাশ আকাশ মানে কহিপারিব বর্ষা কহিপারিব তম দেহরে পরপুরুষর গন্ধ নাই আবে তো মনকু কেবে বাপ গ্রাস করিনি তু আজি বি তো প্রথম প্রেমকু ভুলি পারুনু আর তুটা সারি সতী অনুসূয়াটা পুরা সতী সাবিত্রী স্ত্রী বন্ধ কর আকাশ বন্ধ কর তোমার বর্ষা করে পাইবা পাই দিলে তুমি পাগল হয়ে যাওতলা আজি সে বর্ষার পানি নাই আসে বর্ষারে শীতলতা নাই আসে বর্ষারে জমা ভিজি যাবনি কারণ সে বর্ষা এ আকাশ নুহ সে হচ্ছে এই আকাশ তুমি মতে বিশ্বাস করে আকাশ মু তোমার সেই বর্ষা কাহিকি তুমি মতে তোমার স্ত্রীর অধিকার দৌ না কাহিকি না মুটা গোটে কামুক পুরুষ আকাশ অনেক ঝিও তোমার সম্পর্ক আছে আর নারী ମାନଙ୍କ সংস্পর্শে আসি এটা হঠাৎ পাপর সমুদ্র পালিটি যাইছে আবে মুটা গুটে মধুয়া মুটা গুটে মাতা আর মুটা গুটে চরিত্রহীন বন্ধ করে আকাশ সব বন্ধ কর তাহলে মু কর্তব্যকে বিবাহ করে ভুল করেছি আকাশ পানি ভাবে আজ কুহুড়ি ভিতরে বসেছি মরিচাକୁ ভরসা କରି ବାଟ ବଣା ହୋଇଯାଇଛି ସମୁଦ୍ର ଭାବି ମୁଁ ଲୁଣି ପାଣି ପିଇଛି ଆକାଶ ମୁଁ ତମକୁ
ଘରେ ବି ମୁଁ ତମ ସ୍ତ୍ରୀ ତମେ ମୋତେ ଅଧିକାର ଦିଅ ଆକାଶ ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଛି ଆମେ ଶୁଣ ଗୋଟିଏ ଘରେ ଏ ଚାରି କାନ୍ଥ ଆମର ଭିତରେ ଆମେ ଦି ଜଣ ରହିଲେ ବି ଆମ ବିଛଣା ଅଲଗା ହବ ଆମେ ଯେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତ ପ୍ରଥମ ପ୍ରେମକୁ ଭୁଲି ନ ଯାଇଛୁ ସେତେ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ବାସର ଲାଗି ଭୁଲ ଚୌକି ସାଜ ଭୁଲ ମହାବର ଶୁଣ ଆଜିଠୁ ତୋ ବିଛଣା ଅଲଗା ଆଉ ମୋ ବିଛଣା ଅଲଗା ଘର ବେଡସିଟ୍ तमरी दयारू मो संसार आज खुशी मो घरे आज दीटा बहु पाद देख सरिता तुम स्वर्ग खाई मत देख मु आज मोर बापर कर्तव्य पालन कर सरिता आमर पिलापुली नथिले देख आम घरे आज भरपूर नाती नतुणी रही आम घर हस खुशी भरी जाइए हे ठाकुरे मोर ये हसिला संसार सब बड़े एमती हसु थाउ ससुर पाद छुई जदि प्रणाम करिब ताहे तम दियो को संक्रामण लोक चली आसी मु भाबुची प्रीतम रो बागर ते रहला तार जातक परिवर्ते तुमर रक्त परीक्षा करबा दरकार काई कि ना काहे जदि तम दिया रे एचआईवी को दंथबे ताके भक्षटा को पूरा पूरी ऐसे आकाम कर दबो जे देखो आउ थरे जदि मुह खोलिबो ताहाले मु भूली जीवी तमे मो ससुर बनी का करे कथा कहिबा परिवर्ते कथा कहिबो मो पाद चपल जब कई मुहूर्त जाई सी नहीं आज मानवसा गुरुवार बढ़िया घर परंपरा भूली जाई ससुर पाद को पूजा करबा परिवर्ते तमे चपल उठाउछ लक्ष्मी पूजा सुखी था
सब भूल हो गला रे माँ ए आखि मनीष चिन्ह पार आज मो संसार भासी गला मो स्वप्न भांगी गला मो हस आज उजड़ी गला मु हारी गली रे माँ मु संपूर्ण भाव हारी गली बापा ब्यूटी बापा को चप्पल उठाई सामान तो कहियो निजे को कोई बन जाओ हां चुप करो एकदम चुप सेमिति दियो को सेमिति पूजा बहु ଟିକେ ଭାଷା ସଂଯୋଗ କରି କଥାବାର୍ତ୍ତା भाषा संग्रह करी पूछो रे ए सुनो मुए अठी जमानी छिड़ाई परिनी ओ चुप करो पाला करे पाला शांति ने मनीष को स्वाई दो ना ମୁଁ ଦେଖୁଛି ମଦ ପିଇ ପିଇ तो मुंडटा संपूर्ण नष्ट हो गलाय आ न होइथिले तू हम मदद हम मजा करिसु एनी प्रॉब्लम मु बेबी ए जीवन को एंजॉय करबी खुशी करबी मौज करबी मने रख मो मद पे नहीं थी आउ केबे भी मते उतर घुरे बनी आकाश तू सब दिन मद पी पी घर को फेरुछु केबे के भाबिलुनी बापाटा केमती अछि खाइला जीवन सारा खटी खटी तुम मन को सेवा रे सारी दे किंतु तू मद पी पी घर पर कर बसु ए जाओ बाबा ए जाओ अरे ये कहूची अरे मद पियो ओएस करो देखो मो केते बिंदास रे अछि केते आराम रे बचुची खुशी करूची मौज करूची बाहर जाई डांस करूची डांस और जदी एते एंजॉय करबार इच्छा दिला ए आकाश ताले तू सज्जो को बहानु कर भाई अरे मोटा को भरा पाई गली जदी भाई माई गली सेटा को भलो पाउ कुआ जाई ना कर सेटा को अमनुष्य कुआ जाई तुमे ताको प्रकृति को भलो पाउ दा दो हेले ताको मद पी पी डाली बाडो न थाए तू बुझिलो बड़ भाई एटा होती मो पास नाम ना तमे भद्र लोक देखा पर कोन से आवश्यकता नाही देखुची तू तो सब मानविकता भूली जाऊ आता हां हां मो भूली आकाश तो मु जाति किछि कहूनु तोर मुह पड़ी जाउची मद पी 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 घर बेबाद करी सालियो खाली रास्ते वो जीवन को बर्बाद कर बसलो अरे ले जाओ पापा अरे क्या मना करछि का को मद पिया मो जीवन को एमेती बर्बाद कर देबी आ सारा जीवन मद गुटका सिगरेट ओएस करबी ओएस आकाश बहुत नहीं होला आकाश बहुत नहीं होला आज तुम तो लास्ट वार्निंग करछि आ जीवन जदी घर को मद पिया को ताले तो तुम बाडे बाडी घर उपर कर दे सावधान आकाश मु कहि दउछि আজি ভিতরে মো অধা সম্পত্তি দরকার সম্পত্তি দরকার এ আকাশ মো ঘরে সম্পত্তি মো দরকার নাই তু এ ঘরে রহ বাবাকে নেই মু ঘর চাল যাচ্ছি চালি যাও আরে চালি যাও কে মনা কলা এ ঘরর মালিক হয়ে বঞ্চিবি ভয়েস করিবি মদ পিবি এনজয় করিবি এনজয় বাবা এই মুহূর্তে আমি ঘর ছাড়ি যাইবা
ए अमनुष्य पाखरे रही रही आम मुंडरा भी खराब नहीं गलानी अपन चलो ए अमनुष्य मद पी के एई बिते जहा होची हे जाओ चलो आसो अरे जाओ ना ये मना अरे तुम्हें चली जाई पर अरे आकाश के में मत छाड़ी बनी जेते दिन बंची थिबो एई व्यक्ति एन्जॉय करिवो एन्जॉय कांची मटर भोला पाऊ बोले तो फाइन मु पातो लेके आसी 어죽기래 아래 오빠 개떨었어 ये बेबे आसिल 아시 आकाश बाबू आपको किसी को ना वो सकाई वो ओहो बुझले बाबू मु भाई वर्षार बाहागर को मु घरे नथिली बाहर को जाइथिली आ सेठी भाई मोजे आपन बाबा बाबू ना किंतु छोरी आकाश मो भणी को विवाह करती सेठी भाई चतुर्थी भार नहीं मु ए सारी संख्या सुनले आथिली आकाश बाबू ए आकाश बाबू दूसरा मौदेर हाथ लगेगो तुम्हें मैंने चुप कर थोड़े से भौतल लोग थे मारो कौन से अधिकार नहीं आउ तो बापा भाई कई किसी कोई नहीं ना कई किसी कोई बात दर्शन हमें सर पकड़ तो भरी से देखा ना तो भरी से देखा करी हमें कहो ये जगह बसती में समोतु कहो कुकुर अभिनय करियो जे बाबू मु मो भौणी को देखा करिवी कहि परिबु हाँ बाबू मो भौणी भाई वो सब किसी करी पारिबे ए बाबू मले कोटे भाई का भौणी को टिके देखिवा पाई देखो केमिति पूरा अभिनय करुची भूल
ଦେଖିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ମଣିଷରୁ ଏ ବର୍ଷା ମକରକୁ ଟିକେ ଆମେ ଦେଖିବା ପାଇଁ କହିଥିଲି ଛୁଇଁବା ପାଇଁ ନୁହେଁ ଛୁଇଁବା ପାଇଁ ନୁହେଁ ଏ ବର୍ଷା ଏ ଛୁଆଟାକୁ କହିଦିଅ ଏ ଘରୁ ଏ ବାହାରି ଯାଉ ନାଇଁ ବର୍ଷା ତୁ କଣ ମତେ ଘରୁ ବାହାର କରିଦେବୁ ତୁ କହିଲୁ ବର୍ଷା ତୋ ଛଡା ଦୁନିଆରେ ମୋର କିଏ ଅଛି ଆରେ କେତେ ସରଜାରେ ମୁଁ ତୋ ପାଇଁ କାଞ୍ଚି ପାଟ ଭଲ ପାଉ ବୋଲି ତୋ ପାଇଁ ନେଇକି ଆସିଥିଲି ତୁ କଣ ଲବୁନି ବର୍ଷା କିଛି ଦରକାର ନାହିଁ ଭାଇ ମୋର କିଛି ଦରକାର ନାହିଁ ତମେ ଯଦି ସେ ପରୁଛ ଚାଲିଛ ଭାଇ ଆଉ କେବେ କୌଣସି ଦିନ ଘରକୁ ଆସିବନି ଭାବି ନେବ ତମ ଭଉଣୀ ବର୍ଷାର ସବୁଦିନ ପାଇଁ ମରି ଯାଇଛି ବର୍ଷା ଆଶୀର୍ବାଦ ମକରକୁ ଟିକେ अरे मरिनु कौन जदि ए घर तू बाहरी न जाइछु तोते मारी मारी दरमगा कर देबी भाई तुम लोग छाड़ी दियो भाई तुम लोग छाड़ी दियो स्वामी पे तुम्हें हाथ उठाई पड़ेगा अरे वाह मार्गुला सिक्वे ए नाटक मोटा गुटे नुआड़ को गति गला अरे भाई तते मोर रहिला राण कहि बोली कथा पछिए टाण मोआखी रे केबे देखन तुलो फसे बुतु सारा जीवन राखी बांधिली राखी माला राखी बांधिली राखी माला ए वर्षा ମୁଁ କିଛି କରିବିନି ଏ ଶହେଟା ବାହାର ଲୋକ ତମେ ଗୋଟେ କାମ କର ଏ ଶହେଟାକୁ ପିଟି ପିଟି ଘରୁ ବାହାର ପାରିବ अबे सुन तू जे ताको पिटी पिटी बाहर न करिछु तते एबे ए मोतरे डिवोर्स देबो नाई बाबू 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 भाई मेरी बॉन्ड कोते को जंतुरी नहीं जंतुरी बाबू नहीं
ପାରିବିନି ଭାଇ। ନାଇଁ ଭାଇ। ତୁ ମତେ ବାଟେଇ ଗଲେ ଘରୁ ବାହାର କରିଦେଲ ଭଉଣୀ। ତତେ ତ ଅଜୁ ଭାଇର ନିୟମ। କାହାକୁ ହସାଏ କାହାକୁ ପକାଏ ସମୟ ସୁଅରେ ସବୁ ଭାସିଯାଏ। କାହାକୁ ହସାଏ କାହାକୁ ପକାଏ ସମୟ ସୁଅରେ ସବୁ ଭାସିଯାଏ। लाल वाहिनी जिंदाबाद लाल वाहिनी जिंदाबाद लाल वाहिनी जिंदाबाद। संघर मेंबर हई उत्तम कबरी लांगुड़ जाके चली आउ केतेडा मुंड पड़े परिलोनी और शांत हो किंतु ठीक से ठीक बोले पांच प्लाटून पुलिस फोर्स है इंस्पेक्टर बीटल हम अतिरिक्त भावे आक्रमण आउ तमे सदारु चाली आसलो नॉनसेंस नाइ बॉस जोड़े बोले आउ तांको शॉर्ट कर दलनी भाई शांत हो हेले हमें देखु तो से अवतारे से माने पुलिस हो लड़ाई को थाम दे ताले एबे सामाने कोउठी रेस्ट नो हेले इंस्पेक्टर बीटम हम पछारे बागोसा बड़ी लागी पड़ी नो ये अबोस अली कोटा ये मोस्ट वांटेड माओवादी इनको कहने की ए समाज रो बड़ो पुण्य आ पुलिस को पई माओवादी मुक्का पिंधिछि बड़ा बजरी को विनाश करिवा पई हातरे धरिछि अस्त्र नाचिए आईन को भय नाचिए पुलिस को खाते अति संहार करिवा पई वो भारत युद्धर अर्जुन साली हातरे भांडी धरे आह्वान देउछि आउ एक
ଅଛି ତାକୁ ଧରିବା ପାଇଁ ଆମ ଏ ପୋଲିସ ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ଏତେ ବିଫଳ ହେଉଛି କାହିଁକି? ସେ ଯାହା ହଉ ନା କାହିଁକି ମୁଁ ତତେ ଜମା ଛାଡ଼ିବିନି ଆବାସରୀ। ତୋ ହାତରେ କଡ଼ି ଗୋଡ଼ରେ ବେଡ଼ି ପକାଇ ତୋ ଫାଶୀ ଖୁଣ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନେଇଯିବି। ଇଟ୍ ଇଜ୍ ମାଇ ପ୍ରମିସ୍। ଓ ୟେସ୍। पापी कंस को विनाश कला परे पुणी से मारे मां पाख को फेरी आसीबे और पुणी थरे मां पाखरे सरल बळी खाइबे बोली ओळी करिवे सतबे कोठ आनी देबे सवाल को सरल कोठ आनी देबे ए मु जोगा बळिया को सतरे मो पाख को फेरी आसीबे निर्जन जंगल रास्ता बुलुचु मोर जहां मानवे तू निश्चय से माओवादी गैंगस्टर अब देखा से कोन कोन अछि किछि महासमय नहीं तो अब देखा कोन अब देखा अब देखा कौन कहलो माउसी तुम्हें 4 दिन होलानी किछ खाइना हे भगवान माउसी तुम्हें एठी आसो बस मु तुम मुंडरे पट्टी बाली देबी आ मो पाखरे थिबा खाइबा टिफिन रु मु तुमको खाइबा को देबी आसो माउसी आसो ना आसो आसो माउसी
ମତେ ଘୃଣା ନ କରି ମୋ ମୁଣ୍ଡରେ ପଟି ବାନ୍ଧି ଦେଲୁ ନିଜେ ନ ଖାଇ ତୋ ଖାଇବାକୁ ମତେ ଖୁଆଇଲୁ। ତୁ କିଏ ରେ? ତୁ କଣ ମୋ ସେଇ ଫେରା ରାଇଜର କୃଷ୍ଣ? ଏ ପୁଅ ତୁ ମତେ ଖୁଆଇଦେଲୁ, ତୁ କଣ ଖାଇବୁନି? ନେ ତୁ ଟିକେ ଖାଇଦେ। ମାଉସୀ ଆଜି ତମ ହାତରୁ ଖାଇଲା ପରେ ମୋର ମାର ସ୍ନେହ ମମତା ଆଉ ତା ଉଷ୍ଣତା ହାତର ପରସା ଭଳି ଲାଗୁଛି। ମତେ ଲାଗୁଛି ମୁଁ ମୋ ମା ପାଖରେ ଅଛି। ପିଲାଟି ଦିନରୁ ମାର ସ୍ନେହ କଣ ମୁଁ ଜାଣିନି, ହେଲେ ଭାବୁଛି ଆଜି ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି ତୁମକୁ ମା ବୋଲି ଡାକିବାକୁ, ଆଉ ତୁମ କୋଳରେ ମଥା ରଖି ସାରା ଜୀବନ ସହିବାକୁ ମାଉସୀ ଭାରି ଇଚ୍ଛା ହଉଛି। तेरी कोने तो कहती मोटा तेरे माँ बोले डाक रे मोटा तेरे माँ बोले डाक अरे धना माँ को
ମୋର ବାପା ମା ହଁ ତୁ ବାପା ଏ ବାପା ଦେଖିଲୁ ସେମାନେ ମତେ ପାଗଳି କରି ମାରି ଗଡ଼ଉଛନ୍ତି ପଥର ମାରୁଛନ୍ତି ଦେଖିଲୁ ସେମାନେ କେମିତି ମତେ ଖଣ୍ଡିଆ ଖାବରା କରିଦେଉଛନ୍ତି ଦେଖିଲୁ ଭାରି କଷ୍ଟ ହଁ ଭାରି କଷ୍ଟ ହଉଛି ମତେ ତ କଷ୍ଟ ହଉଛି ହେଲେ ତୁ କାନ୍ଦୁଛୁ କାହିଁକି କାନ୍ଦୁନା ଜମା କାନ୍ଦୁନା କାନ୍ଦିଲେ ନା କାନ୍ଦିଲେ ସତରେ କଣ ମୁଁ ଗୋଟେ ପାଗଳି ହେ ଭଗବାନ ଏଥନରେ ମୋର ମୁଁ ମରିଯାଏ ଭଲ ହେଇଥାନ୍ତା ହ୍ୟାଲୋ ଚୋଠିକା ମତେ ତତେ କାହିଁକି ଚିନିବି ତୁ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀ ନା ସୁଭାଷ ଚନ୍ଦ୍ର ବୋଷ ଭଲରେ କହୁଛୁ ଏଠି ଚାଲିଯା ଘରେ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ଡାକିବି ବଡ ପାର୍ଟି କରିବି ଚାଲିଯା କହୁଛି ସତରେ କଣ ତୁ ମତେ ଚିହ୍ନି ପାରୁନୁ କହିଲି ପରା ଏଠୁ ଚାଲିଯା କହୁଛି ତତେ ମୋ ଚିହ୍ନିବା ଦରକାର ନାହିଁ ତୁ ଯିବନି ତ ମୁଁ ଚାଲି ଯାଉଛି ମୁଁ ତୁମେ ମାନେ ଶୋଇ ପଡିଲେ ନା କଣ ହେ ତ ମୋ ମା ଡାକୁଛି ପରା ଏ ଭାଇ ଛଡେ ମୋ ସତ କହୁଛି ତ ମୋ କଥା କିଛି କହିବି ମତେ ଦୁନିଆ ଚୋକରେ ଏକା କରି ସମସ୍ତ କାଳରେ କାନ ଧରୁଛି ଏମିତି ମୁଁ ଲେଖାବେ ହବନି
गोल गोल मझिरे बाड़ी माने 010 माने 10 अच्छा डाकी देवा ताहले ठिया आमर तो सब खाली ठिया रे ये नहीं आज रासलीला हे परिबन तब एक काम कर भगा भाई तुम एडी फेरी जाओ कथा करी ये बापा का नाइट क्लास टाइम हे गलानी आ तेरे को जाउछ कंट्रोल असुना तो ना इंजोना ए घरे तो बुढ़ा नहीं आसुनो दे एका हो जेवा नहीं बा कौन है लगी कहली बा बाबा का नाइट क्लास टाइम हे मते जीवा होबा ओ एमिति गले खाली हे जाउची आमे को महाड़ी आछु की आसुनो ए इंजोना तुमको देखिए ना कौन आउ को ओ काल का कोन हे जाउची अस्सी वाला ना कौन आउ हेडी आसा काहे को तम्बी येडे बड़ नाळवा काई भेंडी नाळ देखिदिन पोई नाळ देखिदिन मोरिस नाळ प्रथम थर देखि आमे टिके अलगा ए तम नाळटा केमिति देखि बहलिया ना पाड़िया कोन तमर जुखा जुखी कौन बुझला की ओहो ये बाबा भी ना क्लास टाइम में लड़े बाबा आसु न हंती कौन आउ करिवा कहिलो बाबा तो सेवा करी मु साड़ी देबी नले मो घइता तो न से खडे पइता से मते छेची पकेइबो अच्छा इंचना हां तमे जदी बाबांको सेवा करियो हां मो पछ किए संभाळीबो काई तो पछकड़ पैच पड़ी छी कि संभाळीबी ओटे थिला तो प्राणी छ हां कोन आज नु काली की दे दबो आ दबो अब सुनो कोन आ किए आसु की न आसु हमरो कोन जाउछ अच्छा मैं आके कि छिड़ा तमे एका मु एका हां एक एक के मिसले हला दुई हां दुई मिसला परे केते हेबो कहिलो 2 3 4 भूल कहिलो जदी बड़ थिबो हां हबो चारि नहले केते बुझाली आ आ 3 आ ताखमरे अरे हेडी ए बाबा का यासन चला बेटा डांस करना भाई ने म्यूजिक हाउ बाबा माने ए बिचोड़ा ए मु ए छोड़ा को कहला को आसीथिले मु बहुत संयमता रक्षा कर बच्च एटा मठ को आइटिया कले महा विपद माड़ी आतिबो तो खाले कण हे जाउचे बाबा आउ कंट्रोल
बाबा अब कौन करियो बाबा मोर तो टोटली कंट्रोल बाबा বৎস ভঙ্গা পুরো বাবা কইতিলে আপনা হা জগন্নাথ ভগবান তোমাকে হাত দিতে কোন পেয়ে যাইছন্তে बाबा ता माने आपण कहउछंती मु बाबा हबो नै आउ हाथ नाही बाबा तळठू ऊपर जाके जहा अछि सबु करी दे किंतु हाथ नाही बाबा তুমি আগে সিধা ধার্য বাবা बाबा आपण कोन आज फ्री अछंती कि बाबा फ्री अछि मो पूरा फ्री अछि हौ ताले बाबा आज ताहले निंचणा आपनको सेवा करू मु एठी काठे छिबी आ कोन करी ଚାଲନ୍ତୁ ବାବା तो बेला ପଲଙ୍କ ସେବା କରିବା ଆସନ୍ତୁ हौलो निंचणा जा जदी काले टिके समय पाइबो पाखे पाखे भंगा बाइडो के मने रखिथि आ कोन कहबे दुख तम भाग्य रे लेखा ହଉ ଚାଲନ୍ତୁ ବାବା ଯିବା আসো রমণী আচ্ছা বাবা रह जानतो बाबा एटा ला निंचणा घर जदी बुढ़ा आसीबो ताले मु कोन करबी बाबा हेडी तो बुढ़ा आइला बढिया लागुची आ कोन करबी माल पिएंगे आज तो हम माल पिएंगे बजरी का ढाबे पे माल पिएंगे नाई माल सगे चखना और बीड़ी पिएंगे जहाँ जहाँ बेरा वही हमर डेरा बजरी का ढाबे पे सुबह शाम डेरा अरे साथ देना तू मंजरी का ढाबे पे आज शोला हुंटाई भाई घर ढुकी गली दुई बेला एकदम शोला आधा काम है देले सळा चला चोला पड़िला रे फुल ऐसा है कि आज पूरा फुल जोश है ए सळा पूरा फुल दम रे छियाओ मारे करीबी खाली तो पेली पकेइबो कोन करी बेचारा कोन करी ना मु जाउची पड़े बेचारा डाले तेरे जाने मन अरे श्वास सिग्नल देखेला रे श्वास सिग्नल देखेला माने आंटीरा फुल टावर है श्वास आज तो ठीक है जी ओ सिग्नल देखेला जी माने माल पिएंगे मारडाला रे मारडाला सळा कोन करी तोर काई खोजिले उतरा मो अबे काई गलो तू साला मो बेड में सोइछु ओजु तू सोई देलु और मत बे मु तो मोर सहित मोर जहा किछि हुआ ना सबु थिरे तमे दाई हबो तू तो साला अंडीरा गिलाटा तोर कोला साई दियो बे हेडी हेडी बाबान को महिमा रे सबु किछि संभव ए षंढ कोन छुआ पिला करबे जहा जणा पडिलानी सळा मु भी 10 मास रे हे प्रभु भीतर पट तो खाली कैंची पकाइला ओ हबो तोर हबो ए
କୁଆଡେ ଗଲୁ ରେ ବୁଢା ତୋର ଶଳା ହେବ ବାବା ପାଖରେ ରହିଛୁ ତୋର ତମେ ଆସିଲ ଆଉ ମୁଁ ବା ବାବାଙ୍କ ସେବା କରୁଥିଲି ଆମର ଏଠି ବାବାଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ପୁଅଟେ ହବ ବାପ ସତ କହୁଛୁ ହଁ ଆଉ ବାବା ବାବା କାହାନ୍ତି ସେ ବାବା ଭିତରେ ଶୋଇଛନ୍ତି ପଲଙ୍କ ସେବା କରୁଛନ୍ତି କନକ ଆଉ ତମେ ଯାଇଥିଲ କନକ ସେବା ମୁଁ କରିବାକୁ ବା ବାବାଙ୍କ ସେବା କରୁଥିଲି ଆଉ ବାବା କାହାନ୍ତି ଟିକେ ମୁଣ୍ଡିଆ ମାରିଦିଏ ବତ୍ସ କଣ ହଉଛି ବାବା ଆରେ କଣ ଆଉ କହିବି ବାବା। ବାବା ଏ ଶଳା ବାବା କଣ ଜିନ୍ସ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧିଛି ତୋର ଶଳା ବାବା ନଥିବ ଏ ବେଚଳା ଏଇଟା ଶଳା ଘଣ ବାବା ଚାଲେ ବାବା ମାନେ କଣ ଚିଲିକା ପିନ୍ଧନ୍ତିନି ମୁଁ ଯିବିନି ଆରେ ତମେ ମାନେ ଯିବିନି ଶଳା ବୁଢାର ବଳ ନାହିଁ ଦେଖିଲା ବେଳକୁ ପଶି କନ୍ୟାକୁ ଲାଳ କଣ୍ଟା କରିବ ଆଉ ଡ୍ୟାସ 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 କର ବୁଢା ସବୁ ଶୁଖି ଶାଖି ଗଲାଣି ଖାଲି ପେର ପକେଇ ଯାଉ ଛୁଡ଼ି ଯାଉ ହିରୋଇନ ଚଣା ମତେ ଯାହା ଚଣା ପଡ଼ିଲାନି ଏ ବାବା ନାହିଁ କି ବୁଢା ନାହିଁ ତୋର ମୋର ଚାଲେ ଥର ଆମେ ପଳେଇବା ଘର ଭିତର ଆସେ